तैं ह मइके म बइठे रहिबे का ओ, तोला देखय नहीं कोनो निहार के, तोला देखय नहीं कोनो निहार के। फदामा, चाय बना तो। यार, ते मोर फदामा मत बोले कर। मोर मम्मी मोर प्यार से इतना अच्छा नाम रखे यामिनी, ओला बोले कर ना ते हा। अरे हो गे नहीं यार, चल छोड़, हटावे के, जा मोर बर चाय बना के ला। मैं नहीं बनावंव, जा खुद बना, पी ले। मैं चाय बना के पीहूँ? भुला गेस ओ दिन ला? एकदम तड़कता भड़कता कइसे, का हो गया? एकदम गुस्सा गुस्सा बात करत हस। काबर नहीं भड़कहूँ? 2 दिन हो गे तोला बोलत, मोर लाइनर खतम हो गे, काजल खतम हो गे, ला दे, लावत हस? अरे भैया ले आहूँ बाद में, पहले मोर बर चाय बना। जा लेके आ, तभे चाय बनाहूँ मैं हा। आधा पूंजी तो साला इसने बेचा गे मोर। लेके आता हूँ, चाय बना के रखे रही, स्पेशल अदरक डाल के। हाँ, हाँ, जा। दीदी भाटो, दीदी भाटो, दीदी भाटो। अउ भाई, कइसे हस? घर में सब बने बने? हाँ, घर में सब ठीक है। फिर मैं तोर करा ना एकदम जरूरी काम से आ रहे हूँ। ठीक है, बता। जरूरी काम, बस 2000 रुपये चाहिए रहिस मोला। काबर? काबर? सेटिंग ला घुमाए वाले जाना है ना। चल ठीक है, मैं लेके आती हूँ, बट अपन जीजा ल मत बताबे। हाँ, एक नंबर। दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ। ठीक है, मैं निकला हूँ। तो बैठ ना, चाय पानी बनात हूँ मैं। अरे, ते नहीं समझस, ओती रद्दा दिखा दे मोला, जल्दी जाना है। ठीक है। एक तो साले काम बुता ले थके हरे यार, ऊपर मेकअप सेकअप, फदामा करा शादी करके बड़ पछतात हूँ, कल से तो रंडवा ही रह जाता हूँ मैं। गदर मता के गौ करही बेहाल। अबे साले तैं ये कहाँ के पैसा पाए बे? कमा के लाए हूँ, पता है? तैं साले कमाए जाबे, वो भी तैं। तोर बहनी अउ तैं पूरा दिमाग खराब करके रखे। चल निकल बे। कइसे हो, तोर भाई ल पैसा दे का हो? काबर नहीं दूँ त? अरे फदामा, आज पूरा आधा पूंजी खतम हो गे, तोर भाई ल पैसा देवाई देवाई। त कमावत का करत हस, हाँ? अच्छा, तोर मइके वाला मन बर कमात हूँ मैं, हाँ? हैं? एक तो यार, वो तोर भाई मोला बिल्कुल पसंद नहीं है साले, हम मवाली जैसे किंदरत रहिथे कमाए खाए में उम्र में। तो मोर भाई मन ला कुछ भी मत बोल, जैसे भी मोर भाई है। एला पकड़, जा मोर बर चाय बना के ला भाई, पूरा टेंशन में दिमाग खराब होके पड़े है। चले बर्तन ला मांजते हैं। मैं थूकता हूँ तेरी सूरत पे, थूक कर दिखाऊं? काम बुता काही मैं करे नहीं सकंव तोरे मया के रे मारे। ए संगवारी मैं जिए नहीं सकंव तोरे मया के रे मारे। रात कन, रात कन, रात कन, रात कन। ले भाई गिरहान, चाय पी। और चाय पी और जितना घर गंदा दिखे ना, सब झाड़ू लगा। अबे चाय मांगा था, पानी नहीं मांगा था बे। ये साले बहिरी भी सोचत होही कि कोन घर में आ गया। जिवरा नहीं बाँचे राम, मारत हे कटार, जिवरा नहीं बाँचे। अजय सुन ना, राशन पूरा खतम हो गे घर के, जा न लेके आबे। राशन खतम हो गे घर? पूरा खतम हो गे। कुछ नहीं है? कुछ भी नहीं है। साले तो स्नो पाउडर पहली दिखथे, घर में का चीज कमी हो सब नहीं दिखे। जा ना उधारी लेके आबे ककरो करा। अरे लॉकडाउन में काम भी नहीं चले थे, पैसा कौड़ी कुछ नहीं है। तो चल ठीक ना, लॉकडाउन के बाद जब काम चले फिर दे देबे वापस। तो मतलब मोर ससुर है दुकान वाला है। अच्छा चल ठीक है, एक काम करता हूँ, जाता हूँ यशवंत भैया करा, वही है तो ब्याज में पैसा देते हैं, 10,000 रुपये ले आता हूँ, जब लॉकडाउन काम वाम चली तो दे दूंगा बाद में। चल ठीक है, जा। यशवंत भैया नमस्कार भैया। नमस्कार। भैया घर के हालात बहुत खराब है, तो 10,000 रुपये चाहिए रहिस भैया। ठीक है बाबू, पैसा तो दे दूँ मैं, हाँ? हाँ भैया। पर 10% लगही ब्याज। हाँ ठीक है, चलिए भैया, लेकिन लॉकडाउन के बाद ही दे पाहूँ भैया पैसा। अउ घर के कुछ चीज मोर पास गिरवी घलोक रखे ला पड़ी। हाँ चल ठीक है, मैं घर के कागजात देत हूँ तोला। हाँ, ठीक है बाबू। लॉकडाउन के बाद मोला पूरा पैसा चाहिए। ए, पकड़। जा भाई, खाना वाना बना, पूरा भूख म दिमाग खराब है। इधर पैसा रखे रहिबे, ठीक है ना? अबे पकलू, एती आ। अबे 21 दिन तो होगे, पैसा कब देबे? अरे भैया, लॉकडाउन नहीं खुलिस भैया, अब काम बूता भी नहीं चलत हे, तो अभी पैसा तो अभी नहीं हे गा। वो सब ला मैं नहीं जानंव, मोला आज 2-3 घंटा में पैसा ला के देबे। 2-3 घंटा में भैया? नहीं तो मैं आवत हूँ आज शाम के तोर तीर। चल ठीक है भैया, मैं बंदोबस्त करत हूँ। ठीक है। दीदी भांटो, दीदी भांटो, दीदी भांटो, दीदी भांटो, दीदी भांटो। का होगे? पहले ये बता, वो रेड़का भांटो है घर में? नहीं, नहीं। नहीं है ना? नहीं। त एक काम है तोसे। का काम? मोला ना पैसा चाहिए। पैसा तो अभी नहीं है। फिर वही बात, ते नहीं देबे तो कौन दिही पैसा मोला? चल ठीक है, लेके आता हूँ। हाँ, पहले सुन, कतना देबे? कितना चाहिए? 3000। हाँ, मैं लाता हूँ। दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ, मैं तो दारू पीहूँ रे, टोटा के आत ले दारू पीहूँ। यामिनी। हाँ। जा पानी लेके आ तो यार। हाँ। का हो, एकदम परेशान लगत हस? ओ यशवंत भैया मिले रहिस यार, पैसा बर बोलत रहिस, धमकी देत रहिस। ऐसे का बोले? मैं बोले 1-2 घंटा में व्यवस्था करूँ करके बोले हूँ। यार डर लागथे ओकर से भाई, पूरा दिमाग कच्चर हो गए। बोल थोड़ा कुछ आराम करना है, ठीक है? अबे पकलू, कहाँ हस? अरे यशवंत भैया, बैठा भैया। नमस्ते भैया। मैं यहाँ बैठे बैठे बर नहीं आया हूँ, मैं मोर पैसा ला लेगे बर आया हूँ। भैया, अभी पैसा के व्यवस्था नहीं होइस भैया, अभी तो का। वो सब मैं नहीं जानंव, ते मोला बोले रहेस ना, लॉकडाउन के बाद पैसा दे दूँ बोल के। तो काम तो नहीं चलिस भैया, तो पैसा नहीं दे पाया हूँ भैया अभी तक। वो सब मैं नहीं जानंव, मोला आज शाम तक पैसा चाहिए मोर। ले न, ठीक है भैया, मैं शाम तक व्यवस्था करके तोला दूँ। अउ अगर नहीं देबे ना, तो मैं चार लड़का लेके आहूँ अउ ये घर मैं पूरा खाली करवा दूँ। हाँ भैया, ले मैं व्यवस्था करूँ शाम तक, ठीक भैया? हाँ ठीक है, मैं जाता हूँ। अब कैसे करबे? अब का बतावं यार, घर में पैसा कौड़ी रहिथे, जहू तो तोर भाई मन ला दे देथस। देखना नहीं है कि घर में का चीज कमी है, का चीज नहीं है। जात हूँ, देखत हूँ मनोज भैया मन करा पैसा मिल जाही ता। आराम से जाबे ना। राम राम मनोज भैया। अरे राम राम पकलू भाई, राम राम, आओ, आओ, आओ। हाँ, कुछ नहीं, बैठ, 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 बैठ। का होगे पकलू? मनोज भैया, वो पैसा वैसा थोड़ा। हाँ, पैसा वैसा के नाम झन ले भाई। भले ते भूख मरत होबे, मोर घर एक कौरा भात खा लेते, खाना खवा देथंव, पैसा के नाम मत ले। बहुत प्रॉब्लम में फंसे हंव भैया। चल तभो ल बता, ऐसे का तकलीफ होगे तोला यार? अरे वो यशवंत भैया करा ब्याज में पैसा ले रहे हंव, घर में पैसा कौड़ी तंगाई चलत रहिस त। अब लॉकडाउन खुलबे नहीं करिस, अब पैसा कौड़ी नहीं हे, मोर घर में आके पैसा मांगत हे, कॉलर धर के धमकी देथे, पूरा दिमाग खराब हो पड़े मनोज भैया। तो का है पगलू, मोरो स्थिति अभी ऐसे है, 2 साल ले भाई होगे लॉकडाउन, और लॉकडाउन के नाम से तैं जानथस, मैं तो आज तक कोई भी पैसा दे बर कमी नहीं करे हंव, पूरा पैसा मोर फंसे भाई सब जगह। हाँ, वसूली नहीं कर पाया महूँ। हाँ, अभी मोर स्थिति ल मैं कैसे फूंक फूंक के चलत हंव, तेल मैं जानहूँ यार। और तैं जानथस, मैं आज तक मना करे हंव का ककरो लिए? नहीं, नहीं, नहीं। राहत ले इनकार करे हंव? नहीं, नहीं। वही बात है पगलू। तभो ल भैया, व्यवस्था व्यवस्था हो जातिस त भैया, पूरा आके धमकी देके जाथे, पूरा बेइज्जती बरोबर लागथे आस पड़ोस म गा। ठीक है गा, कहाथस वहाँ तक मैं समझत हंव, लेकिन बात ऐसे है, मैं तोला हव कहि देंव और नहीं देंव, है नहीं, ओकर ले तोला आगू ले बतात हंव कि अभी नहीं जम पाही भाई, ये मैं बोलत हंव। सही बोलत हस भैया। हाँ, नहीं, अंधेरा में तो कार दे देते पैसा कौड़ी, है नहीं? ले चल, ठीक है, तो मनोज भैया, देखत हंव कोई ला। हाँ, देख ले भाई, अभी मोरो स्थिति थोड़ा सा ठीक नहीं है, लॉकडाउन 2 साल होगे ना, मोर पूरा धंधा पानी सब चौपट है यार। ठीक है। ठीक है, ले तो चलो भैया। हाँ, पानी वानी पीबे? नहीं, नहीं, नहीं लगे। चल, ठीक है, ठीक है, वो उती दरवाजा लगा दे तो। हाँ। सुन ना, तोर 1 लाख दे रहेंव, तेकर का होइस? न तो साला तैं ब्याज देवत हस, न तैं पैसा ल वापस करत हस। अरे चेतन दाऊ, ये भैया करा तो पैसा होबेच करही, अपन मजबूरी ल बतात हंव, हो सके पैसा दे देता। हाँ, चेतन भैया, राम राम भैया। हाँ भाई, बता। दाऊ भैया, पैसा के जरूरी रहिस गा, थोड़ा घर में काम पड़े हे, एक झन करा ब्याज में ले रहे हंव। तोला काय के बलबूते पैसा दूहूं बे मैं हा? इतना झन ला पैसा बांट रहे हंव, कोई साला वसूली नहीं होवत हे, न तोर करा खेत हे, न खार हे। मैं का के बदौलत तोला पैसा दूहूं, बता ना। ओ भैया, थोड़ा मजबूरी च रहिस हे। अरे सुन ना भाई, मोरो मजबूरी हे, ठीक है, मोरो जेब से पैसा जाथे, वापस करबे तेकर का गारंटी है? मर जबे तभो वापस नहीं कर सकत ते, जा, चल बे जा। लॉकडाउन के बाद कमा अरे भगा रे ला रे। चल जा, चल जा निकल। ऐसे तगादा ले अच्छा तो मैं फांसी खा के ही मर जाना उचित है मोर बर। चार समाज करा बेइज्जती कराए ले अच्छा है, एकर ले अच्छा मैं खुद दुनिया से चल जाऊँ, यही ठीक है साले ला। अरे पगलू, रुक रे, रुक, रुक, रुक बेटा, रुक, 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 रुक। ते का करत हस? का करत हस? नहीं, मत कर, मत, रुक, रुक। अरे का करत हस? का करत हस ते, हैं? अरे नहीं, अरे काका, मोर मरे ल दे गा मोला गा। ऐसे काबर करत हस बेटा? नहीं, नहीं, मोर मरे ल दे काका मोला गा। नहीं, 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 ये गलत काम मत कर बेटा ते, हाँ। काबर फांसी लगात हस? का समस्या आ गे? का बताऊं काका, एकदम कर्जा बोड़ी में पूरा हाल खराब हे गा। एकर ले अच्छा, बेइज्जती ले अच्छा मैं खुद मर जाता हूँ करके सोचा। देख बेटा, कर्जा काकर नहीं रहा है, बिना कर्जा के कोई आदमी नहीं रहा है। आज जेन 100 रुपए कमावत हे, तेकरो 2000 रुपए कर्जा है, मिनिमम कर्जा बतावत हूँ, हैं? त तैं मर जाबे, त घर में माई हे ना, भाई हे, हैं? दाई हे, ददा हे, तेकर मन के का स्थिति रही बता, हैं? अइसना मत कर बेटा, अतका बर मैं हाथ पाँव जोड़त हूँ। नहीं, नहीं काका। देख बेटा, दुख के बाद सुख आथे, है ना? हर समस्या के समाधान होथे। अब एला छोड़, अउ घर चल, है ना? दोबारा घर अइसना काम मत करे बेटा, छोड़ एला। चल घर चल, चल बेटा चल, चल, एला दोबारा गलती मत करबे, चल। यामिनी, अरे यार, पैसा के व्यवस्था नहीं होइस यार। अरे, ते कहाँ पा गे एला? भैया, हरीश मन गाड़ी बेच के दे हे। नोनी। अरे भैया, ते बैठ। पानी लेके आत हँव। रुक, पानी वानी के जरूरत नहीं है। भैया, तोला कुछ बताना रहिसे। कुछ बताए के जरूरत नहीं है, मोला सब पता है। ये घर के पेपर है। तोला कइसे सब पता है? मोला पता है, जब तुमन बात करत रहेव ना, भाटो दोनों, तब मैं सामने में सुनत रहेंव। ठीक है, और ये कुछ पैसा, एला रखे रह, घर के खर्चा बर काम आही। ठीक है। देखे, मोर भाई कितना गलत समझत रहिस तेहा। अरे हव यार, एक चीज तो पता चल गे कि आजकल हर इंसान गलत नहीं रहे। अब एक अतना सुग्घर डौकी के अतना सुग्घर गोल्लर सही भाई, माने ल पड़ी यार। हाय, हद ले जादा गोरी मैं हा, मया तोला करथों जी।